जोहार संगवारी हो, आज मैं आप मन ल छत्तीसगढ़ के सिरपुर के एक ठन अद्भुत कहानी सुनात हों। बात हरे सिरपुर के पास में एक ठन छोटे से गांव हे, जिहां एक झन चरवाहा ह रोज के बोकरा चराए बर जंगल जाए। त जंगल जाए ना, त उंचे से एक ठन बड़े जकन तालाब रिहिस हे, कहाँ जंगल में, तिहां ले एक ठन चमत्कारिक बोकरा निकले। अउ ओ बोकरा ह निकल के ना एकर बोकरा सन शामिल हो जाए, त एह अपनो बोकरा चराए अउ वहू ल चराए। त रोज के वही सिलसिला चलत रिहिस। त एक दिन एह ना जब चराय ल गे रिहिस हे ना जंगल में बोकरा ला, त एक झन डोकरी ह आइस ओकर तीर में। अतिक घना जंगल में ओ डोकरी ओकर कर आइस अउ कथे कि बेटा, तेह रोज के मोर बोकरा ल चराय ल लेगथस, त ले मांग, ते का मांगना चाहथस मोला, अइसे कहिन कथे। त ओ चरवाहा ह कथे, मैं तोर से का मांगहूं दाई, तिही खुद गरीब हस, ते मोला का देबे, अइसे कथे। फिर भी कथे ओह कि ले ना मांग ना बेटा, मैं ह कुछ तो दुहूं तोला, कथे। त एह कथे, नहीं दाई, मोला कुछ नहीं चाहिए, अइसे कहिन कथे। त ओ डोकरी ह ना एक ठन पथरा ला निकालथे, अपन ला धरथे अउ ओला देथे, ए दे बेटा, ए पथरा राखबे, कहिके। त ओह कथे, ए मामूली पथरा ल मैं ह का करहूं, कहिके सोचथे मन में, फिर भी धर लेथे। जब डोकरी ह गायब हो जथे ना, त ओ पथरा ल धरथे अउ अपन टंगिया ल धार करथे, धार, अउ धार करे के बाद में ओ पथरा ल फटेक देथे विही तरिया में, मामूली पथरा हरे कहिके, अउ टंगिया ल अइसे खांध में धरथे अउ अपन बकरा ल घर डहन लान डारथे ओह। अउ आके अपन एहे ल देखथे, मतलब टंगिया ल, तो टंगिया ह सोना के हो जाय रथे। जब ओला पता चलथे ना कि ओ मामूली पत्थर नो हरे अइसे कहिके, त ओ अब्बड़ पछताथे कि मैं काबर तरिया म फटकेंव अइसे कहिके। त ए हरे सिरपुर के अनोखा अउ चमत्कारिक कहानी, जे ह उहाँ बीते रिहिस हे, जिहाँ ना खोदाई में मंदिर निकलथे सिरपुर में, उहाँ के कहानी हरे। त कमेंट में जय माता दी लिखो अउ लाइक अउ सब्सक्राइब जरूर करो।